एक समय भगवान कृष्ण बतावे पहली बार विदुर जी रे घर आवे, तो विदुर जी रे घर आवे तो बाने तो इंतजार हीज हो के भाई कदे भगवान भी आपां रे घर आवे तो केड़ो। तो एक दिन अचानक जीं टेम में भगवान भी यांरे घर आवे तो केड़ो माहौल बणे और कांई बात बणे। आज हरि आए विदुर रे घर में पावणा, आज हरि आए रे भगतां रे घर में पावणा, आज हरि आए। घर नाथ विदुर न थी विदुरानी, आवत देखे स्वारंग प्राणी। प्रेम दीवानी व्याकुल हो गई, हरि जी रा मान बढ़ावणा। आज हरि आए विदुर रे घर में पावणा, आज हरि आए रे संतां रे घर में पावणा, आज हरि आए। भगत और भगवान की। तो केवे आज हरि आए विदुर घर पावणा। तो भगवान कृष्ण आवे विदुर जी घरे, तो विदुर जी बतावे घरे हुता नहीं। तो घर नाथे विदुर न थी विदुरानी, विदुर जी री पत्नी घर में स्नान करता बतावे। आवत देखे स्वारंग प्राणी, भगवान ने आवता देखिया है। तो विचार करियो रे, भगवान आया है त्रिलोकी रा नाथ घरे। तो बा एकदम बतावे, इतनी खुशी रे मांई बहरी होगी के मतलब भगवान रो कांई स्वागत करूं। तो बा जीं टेम में स्नान करती, घर नाथे विदुर न थी विदुरानी, आवत देखे स्वारंग प्राणी, प्रेम दीवानी व्याकुल हो गई, हरि जी रा मान बढ़ावणा। यूं आज हरि आए विदुर घर पावणा। तो जीं टेम रे मांई भगवान री कांई आव आदर करे और कांई मनवार करे। अरे केले बड़े प्रेम सूं लाई, गिरी गिरी सब देत गिराई। केले बड़े प्रेम सूं लाई, गिरी गिरी सब देत गिराई। छिलके देत हरि मुख मांय, छिलके देत हरि मुख मांय, कहां गई तेरी भावना। आज हरि आए विदुर रे घर में पावणा, आज हरि आए रे संतां रे घर में पावणा, आज हरि आए। भगत और भगवान की। तो के केले बड़े प्रेम सूं लाई और गिरी गिरी सब देत गिराई। केले रे मांई जकी खावण री चीज ही जकी तो नीचे गिराई दी। और छिलके देत हरि मुख मांई, बे छिलका छिलका लेन भगवान ने खाड़े। अरे लागे बहुत सुहावणा, भगवान के वाह भाई वाह। क्योंकि भगवान तो भाव देखे। जितने तो विदुर जी महाराज आयगा, देख्यो रे आ वस्त्रहीन और भगवान ने बकरियां ने खाड़े जका छिलका खाड़े, तो बे थोड़ा गरम और कांई केवे और कांई बात बणे। इतने में विदुर घर आए, रूखे सूखे वचन सुणाए। इतने में विदुर घर आए, रूखे सूखे वचन सुणाए। गिरी गिरी सब देत गिराई, छिलके देत हरि मुख मांय, छिलके देत हरि मुख मांय, छिलके देत हरि मुख मांय, कहां गई तेरी भावना। आज हरि आए विदुर रे घर में पावणा, आज हरि आए रे भगतां रे घर में पावणा, आज हरि आए। भगत और भगवान की। इतने में विदुर घर आए, रूखे सूखे वचन सुणाए। अरे गिरी गिरी सब देत गिराई, छिलके देत हरि मुख मांई। अरे शर्म नी आवे तने? लागे बहुत सुहावणा। तो जीं टेम रे मांई जा पहली कपड़ा पहरणा मांई, इतो के और विदुर जी आपरी लुगाई ने घर में रख मेलिया। और वे छिलका ले परान पाछा भगवान खाड़े, आपरे भगवान ने खाड़े हाथूं। तो भगवान कांई केवे, केले विदुर जी करी मेली ने, गिरी गिरी हरि मुख दीने। गिरी गिरी सब देत हरि मुख में। अरे केवे कृष्ण जी सुणो विदुर जी, वो तो स्वाद नहीं आवणा। आज हरि आए विदुर घर में पावणा। आज हरि आए रे भगतां रे घर में पावणा। आज हरि आए। भगत और भगवान की। तो जिण टेम रे मांई केले विदुर जी कर मेली ने और गिरी गिरी हरि मुख दीने, भगवान ने खाड़िया। अरे केवे कृष्ण जी सुणो विदुर जी, बो तो स्वाद नी आवणा। भाई घणा रा थारी पत्नी छिलका खाड़ती, लेकिन बींको प्रेम अलग हो और थारो प्रेम अलग है। भगवान ने विदुर जी कह रे, भगवान एड़ी बात क्यों है? के देख विदुर, अरे रूखे सूखे कछु नहीं देखे, हरि तो है प्रेम के भूखे। रूखे सूखे कछु नहीं देखे, हरि तो है प्रेम के भूखे। केवे भगत यूं सुणो विदुर जी, भगतां रा मान बढ़ावणा। आज हरि आए विदुर घर में पावणा। आज हरि आए रे संतां रे घर में पावणा। आज हरि आए विदुर घर में पावणा। आज हरि आए रे भगतां रे घर में पावणा। भगत और भगवान की। रूखे सूखे कछु ना देखे, हरि तो है प्रेम के भूखे। अरे केवे भगत यूं सुणो विदुर जी, भगतां रा मान बढ़ावणा। क्यों आज हरि आए विदुर घर पावणा। बोलो भगत वत्सल भगवान की।